अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा देले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव को फाइनली न्यू ईयर सॉन्ग के रिलीजिंग डेट आ गल। बताओ लेकिन जान लो कि खेसारी लाल यादव के न्यू ईयर सॉन्ग कौ तारीख के रिलीज करल जाता और कौ तारीख के पोस्टर आवता, कामना चैनल पे गाना आवता न्यू ईयर सॉन्ग। पूरा फुल जानकारी मिली तो कि ई वाला वीडियो में तो ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी तो हमारे चैनल के सब्सक्राइब निकले के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दें कि ये भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक ठंडी स्पेशल सॉन्ग रिलीज हो चुकल बा, जौन गाना के टाइटल बा गरम करा। अरे बोले गरम करा खेसारी लाल यादव के आयांसी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज हो चुकल बा। जे भी भाई अभी तक गाना के नहीं के सुन ले जाके सुन सकता। गाना बहुत ही जबरदस्त बा। अरे बोलो हिट लाइन शिल्पी राज के बा और शिल्पी राज के बहुत ही झकास हिट लाइन बा और गाना बहुत ही जबरदस्त बा, मस्त बा। न्यू नागेंद्र गाना लिखले बनन, न्यू नागेंद्र यादव, बाकी म्यूजिक दिल बनन आर्या शर्मा। आयांसी म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा। जे भी भाई अभी तक गाना के नहीं के सुन ले जाके एक बार जरूर सुनी, काहे कि गाना बहुत ही तगड़ा होके बा। तो भाई लोग सबसे पहले तो लोग बता दी, ये भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के न्यू ईयर सॉन्ग के लिखले के बता। न्यू ईयर सॉन्ग के लिखले पड़न कृष्णा बेदर्दी। अरे बोले गाना के लिखले पड़न कृष्णा बेदर्दी। बाकी बात कर ले कि खेसारी लाल यादव के न्यू ईयर सॉन्ग में म्यूजिक के दिल बा। तो भाई हमारा जहाँ तक उम्मीद बा कि ज्यादा करके कृष्णा बेदर्दी जोन जोन गाना लिखलन तन में ज्यादा करके आर्या शर्मा के ही म्यूजिक होकेला। तो एहू गाना में खेसारी लाल यादव के न्यू ईयर सॉन्ग में भी हो सके खेसारी लाल यादव के आर्या शर्मा के म्यूजिक होके। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के न्यू ईयर सॉन्ग कौन चैनल से आवेला बा, तो खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल से आवेला बा। और मतलब खेसारी लाल यादव के ऑफिशियल चैनल खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे न्यू ईयर सॉन्ग खेसारी लाल यादव के रिलीज होकेला बा। बाकी खेसारी लाल यादव के तो जौन गाने के पोस्टर बा, न्यू ईयर सॉन्ग के पोस्टर बा, जौन तो के 29 तारीख के देखे के मिली। अरे बोले खेसारी लाल यादव के न्यू ईयर सॉन्ग के पोस्टर 29 तारीख के तो लोग देखे के मिली और 30 तारीख के वरना 31 तारीख के गाना रिलीज कर दी खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पे। तो लोग वेट कर लेंगे, बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के गाने का पोस्टर आवे वाला बा और न्यू ईयर सॉन्ग आवे वाला बा। तो लोग गाने के मिस मत कर लेंगे, गाने के जरूर सुने लेंगे, काहे कि खेसारी लाल यादव गाना बहुत ही जबरदस्त खतरनाक महा खतरनाक हो गया बा न्यू ईयर सॉन्ग। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर